क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित यह अधम शरीरा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। शुक्लां ब्रह्म विचार सार परमां, मध्यां जगत व्यापिनीं, वीणा पुस्तक धारिणीं भयदां जाड्यान्धकारापहम्। हस्ते स्फटिक मालिकं विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदां शारदां। सियावर रामचंद्र की जय। वीडियो देखने वाले जतेक भी मोर भाई बहिनी एवं मोर दीदी हे, आप सब झन ला मोर सादर प्रणाम जाथे। आप मन स्वीकार करके अपन आशीर्वाद जरूर देहव। भगवान श्री रामचंद्र जी के आज हमर ऊपर पुनः फिर से कृपा होहे कि आप मन के बीच म हमन रामायण कहे के अउ भजन ला गाए के हमला सुंदर अवसर प्राप्त होहे भैया। त आओ भगवान के नाम ल ली अउ सुंदर सुंदर भजन कीर्तन आप सबके बीच म सुनाए के प्रयास करबो। त वीडियो म जे नवा हवा तेन भाई मन से निवेदन हे, मोर यूट्यूब चैनल सीजी चंदू लाइक कर देहव, शेयर कर देहव अउ सब्सक्राइब जरूर कर देहव। रामायण कहे के अउ रामायण सुने के ए मौका ह बार बार नइ मिले भैया हो, बार बार नइ मिले दीदी हो। जेन जीव ला रामायण के भगवान के कथा सुने ल मिलथे, वो जीव ह धन्य हे। काबर, जब तक के भगवान की कृपा नइ होवय, तब तक के चाहे कोई भी जगह हो, चाहे भगवान के नाम ला हो, गाय ला ओ आदमी ला नइ मिलय। जब भगवान की कृपा होथे ओ आदमी ऊपर, तभे ओ आदमी ला कहे के अउ सुने के अवसर ह प्राप्त होथे। त हमन बहुत बड़े सौभाग्यशाली जीव अन, जेन भगवान श्री रामचंद्र जी मर्यादा पुरुषोत्तम राघवेंद्र सरकार के हमर ऊपर कृपा होहे कि हमन आपके बीच म कथा ला कहत हन अउ भजन ला सुनत हन। त अइसन मौका ला नइ गंवाना चाहिए दीदी हो, अइसन मौका ह बार बार नइ आवय। भगवान के भक्ति ला, भगवान के कथा ला, भगवान के भजन ला हमला हमेशा सुनना चाहिए। आओ, हमर कलाकार भाई मन से एक बहुत सुंदर हमन भजन सुन लेथन, ओखर पश्चात फिर भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के कथा ला आप मन के बीच म सुनाए के प्रयास करबो। बोलो सियावर रामचंद्र की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज जोन हे सुंदर भगवान श्री रामचरित मानस के रचना करे हे भैया। ये दुनिया ला हमला पार जाए बर बहुत सुंदर श्री रामचरित मानस जोन हे एखर भजन ला कर ले त हमर जिंदगी ह जोन हे सफल हो जाही। बाबा गोस्वामी तुलसीदास जो हे अपन अमृत बानी से ए भगवान श्री रामचंद्र जी के कथा ला कहे हे। आव एक सुंदर भजन के साथ कथा ला, भजन ला सुनथन। तुलसी के अमृत बानी, तुलसी के अमृत बानी, तुलसी के अमृत बानी, तुलसी के अमृत बानी। तोर मानस हे गंगा सही निर्मल पानी, तोर मानस हे गंगा सही निर्मल पानी। तुलसी के अमृत बानी, तुलसी के अमृत बानी, तुलसी के अमृत बानी, तुलसी के अमृत बानी। राम कथा ह बड़ा अगम अपार हे, एही म खुल जाथे मुक्ति के द्वार। ए राम कथा दीदी बहुत ही अगम अपार हे, एमा मुक्ति के द्वार ह खुल जाथे, ओकरे लिए कहिथे राम नाम हे सार। राम कथा ह बड़ा अगम अपार हे, एही म खुल जाथे मुक्ति के द्वार। चढ़ ले डोंगा ए नैया हे मानस के, बन पतवार राम नाम ला पकड़ कस के। कोनो मेर नइ अटके, दुनिया म नइ भटके, कोनो मेर नइ अटके, दुनिया म नइ भटके, अइसन हे संत जुबानी, तुलसी के अमृत बानी। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। हमर कलाकार भाई कतका सुंदर गाना सुनाइस, तुलसी के अमृत बानी, तुलसी के अमृत बानी, तोर मानस हे गंगा सही निर्मल पानी। वाह वाह, वाकई म दीदी हो, वाकई म भैया हो, ये जेन भगवान के कथा हे वो बहुत ही अमृत हे, अमृत तुल्य के समान हे। एला जेन इंसान पी लेथे ओखर जीवन ह अमर हो जाथे। आज के कथा प्रसंग बहुत ही सुंदर हे, भाई भरत के कथा प्रसंग निकले हे आज के कथा म। भगवान श्री रामचंद्र जी के बनवास हो चुके हे अउ राम जी जोन हे माता सीता अउ छोटे भाई लक्ष्मण के साथ म 14 वर्ष के लिए वन म निकल चुके हे। ए बात के जानकारी भाई भरत ल नइ रहय, वो अपन ननिहाल म रथे, त अवधपुरी से ओला एक संदेशा भेजाथे कि महाराज जउन हे तोला तत्काल अवधपुरी बुलाए हे करके। जइसे ही भाई भरत के पास ए संदेशा पहुंचथे कि महाराज ओला तत्काल अवधपुरी बुलाए हे करके, भाई भरत जउन हे तुरंत अपन रथ म सवार होके अयोध्या के लिए प्रस्थान करथे। भाई भरत जो हे अयोध्या वापस आत रथे, त भाई भरत के मन म अनेक प्रकार के विचार आत रथे कि आखिर का काम हे, अतना जल्दी मोला बुलाए हे, आखिर का कारणवश अतना बुलाए हे। भरत भाई के मन जोन हे बहुत विचलित होत रथे। भाई भरत जो हे जइसे ही अपन राजमहल म पहुंचथे, तो वहां देखथे चारों कोती सन्नाटा छा रथे भैया। भाई भरत देखथे महाराजा दशरथ के मृत्यु हो जा रथे। पूरा अवधपुरी म उदासी के बादर जोन हे छा रथे भैया। भाई भरत पूछथे, मोर बड़े भैया श्री रामचंद्र जी कहाँ हे कहिके, लेकिन कोई ओला जवाब नइ देवय, काबर भगवान श्री रामचंद्र जी जोन हे 14 साल के लिए वन के लिए निकल चुके रहय, किसी के जबान से ये बात ह नइ निकलत रहय। फिर कुछ देर बाद भाई भरत ला यह पता चलथे कि मोर बड़े भाई श्री रामचंद्र जी के 14 साल के लिए वनवास हो चुके हे। वो ह माता जगत जननी सीता अउ भाई लक्ष्मण के संग 14 साल के लिए वनवास निकल चुके हे। जब ये बात ला भाई भरत सुनथे, तब भरत भाई की आंख ले जउन हे आंसू के धारा बहे लगथे भैया। फिर नीचे चौपाई म का होही, एक सुंदर भजन के बाद श्रवण करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। हमर व्याख्याकार भैया आप ला बताइच के भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी एवं माता जानकी अउ छोटे अनुज भाई लक्ष्मण जउन हे 14 वर्ष के लिए वनवास निकल जाथे। त भाई भरत जो हे सोचथे कि कइसे वन म रही मोर भगवान हा, प्रभु श्री राम हा, माता जगत जननी हा, जिन हा कभू महल के बाहिर नइ निकले हे, आखिर ओह 14 साल ला कइसे काटही? आव एही भाव म एक सुंदर से प्यारा सा भजन। भाई भरत जो हे सुरता कर करके, सुरता कर करके ओखर आंखी ले आंसू के धारा बहात रथे भैया। तोर सुरता आथे गा, तोर सुरता आथे भैया गा, तोर सुरता आथे गा, तोर सुरता आथे ना। भाई भरत जोन हे भगवान श्री रामचंद्र जी के सुरता कर करके रोथे भैया अउ गाथे, तोर सुरता आथे गा, तोर सुरता आथे लक्ष्मण, तोर सुरता आथे गा, तोर सुरता आथे गा। तोर सुरता आथे गा, तोर सुरता आथे लक्ष्मण, तोर सुरता आथे गा, तोर सुरता आथे ना। बिन तार कसे तमूरा, तोर बिना हम अधूरा, सब भुला जाथे गा। धरर धरर आंसू मोर बोहाथे, रात दिन नैना ला रोवाथे, है ना। तोर सुरता आथे गा, तोर सुरता आथे भैया गा, तोर सुरता आथे गा, तोर सुरता आथे ना। हो गे हे वीरान अवध महल अउ अटारी, रोवत हे घर अंगना बगिया फुलवारी। हो गे हे वीरान अवध महल अउ अटारी, रोवत हे घर अंगना बगिया फुलवारी। शीत घाम अउ पियास, तोर बिना हम उदास, सब भुला जाथे गा। धरर धरर आंसू मोर बोहाथे, रात दिन नैना ला रोवाथे, है ना। तोर सुरता आथे गा, तोर सुरता आथे लक्ष्मण, तोर सुरता आथे ना, तोर सुरता आथे गा। बोलो सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय। भैया हो, दीदी हो, आप ला हमर आज के ये वीडियो अउ कथा प्रसंग अउ भजन कइसे लगिस, नीचे कमेंट म जय श्री राम जरूर लिख देहव अउ बताहव कइसे लगिस तेला। अइसने प्रकार के भगवान के कथा ला सुने बर, भगवान के भजन ला सुने बर आपके अपन यूट्यूब चैनल सीजी चंदू ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहव। अइसने प्रकार के वीडियो आप मन के लिए मैं लात रथंव। अपन आशीर्वाद अउ मया दुलार जरूर देहव। फिर मिलथन एक नवा वीडियो म, तब तक के लिए आप सब झन ला जय श्री राम, जय माता दी, जय छत्तीसगढ़ महतारी।